हाय फ्रेंड्स गुड मॉर्निंग मु सुशील मो ब्लॉग को आपण मानक स्वागत। आज आसतु जीवा खंडाला खंडाला मजा नवा आउ लोनावाला रु खंडाला कम से कम 5 किलोमीटर पाखापाखि हम आउ जाऊँ आज। हाय फ्रेंड्स मु आज पहुँच सारी खंडाला बोटिंग पॉइंट आ खंडाला पॉइंट बोटिंग पॉइंट देखु बहुत बढ़िया बहुत बड़ बोटिंग पॉइंट गोटे अच्छी बर्तमान बंद अच्छी आउ
खंडाला आ खंडाला देखु बहुत सुंदर आ बहुत बढ़िया जगह है बढ़िया सुंदर भी आ खंडाला आ खंडाला देखु बहुत सुंदर आ बहुत बढ़िया जगह है बढ़िया सुंदर भी आ